के मुझा महबूब साईं जान मुझी दिल लियो था वह उधारी दा लियो या मागी का धारे जी सूरत पूछे तो नहीं दोस्त तो दिल उधारे तरा कज़ाहिर गज़ब जोर वारे तरा सासा खई कुलन सिर कुंडा वार कारा ककर सफ़ा मो सुबुह जे सितारे तरह न मट मोर को तुझी मूरत जो मूर हर का अख तीर चिटे थी पर जी तुझी अख चिटे ये का पाक ताकत न थी रखी सके न मट मोर को तुझी ओ मूरत जो मूर न कंखा लगे तीर तारे तरह करे कैद का कल में काबू करो जे तो मुखे जैसी जुल्फन जो जेल नहीं दो तैसी आऊं सुधर दसी मुझे सुधारे जे लाइ इन जेल में मुझे 2 साल रखो करे कैद का कल में काबू करो 2 साल सेखत सुधारे तरह वंजन रोज विच में न खर खे खबर छो न थी खबर पवे ते तो हले इश्क जो कम इशारे तरह भला छो तुझो हलियो हिकिड़ो न आहे तुझो रंग इंसानी न आहे आशिक जे तो सजा अग्न सावा ओ सजन के सबब सजा अग्न सावा सजन के सबब हर मनेश निय नांग कारे तरह न इन नेश जो नोश धारू नसीब वॾा वेद क्या घूर घारे तरह अखियुनि खे अखियूं आम सामियूं हुजनि नज़र में नज़र नित नज़ारे तरह वञी वाट जे मान वारे वेही त अखियुनि मां फुड़ा नित फुआरे तरह न आहिनि अखियुनि पेश अहमद अजीब न न तो भले बाग ते हूं न बूंदूं बहार ते तो केतिरा बि बाग हुजनि बेस्ट हुजनि पर जे तूं न आहीं त मुंहिंजे लाइ कोड़ियो सियारो आहे भले बाग ते हूं न बूंदूं बहार पवन तो सवा सियारे तरह जे सियारे में सुहिणा हुजी साण मूं त सरसब्ज सावण सुहारे तरह न आहिनि अखियुनि पेश अहमद अजीब जे अजीब अखियुनि पेश न आहिनि त छा नज़र अचे थो न आहिनि अखियुनि पेश अहमद अजीब त आलम सॼो ई उधारे तरह चए थो मुंहिंजा महबूब साईं मुंहिंजो हाल एॾो ज़ौफ़ थी वियो तुंहिंजे इश्क में जो मुझे कारण मुझा अज़ीज़ हिकिड़े पासे ते बीठा रहनि वरी ॿिए पासे ते बीठा घोड़ा घोड़ा ॿिन्ही तरफ़नि मुंहिंजे लाइ अफ़सोस है हीउ आख़िरी वक़्तु है हाणे मुलाक़ात दिलासो मुलाक़ात जो ॾियो त मुंहिंजो जॾो जी जीआरियो दे दिलासो दिलरुबा दे दिलासो दे दिलासो दिलासो दिलरुबा दाही असी दर्द के दिलासो दिलरुबा दाही असी दर्द के दिलासो दिलरुबा दिलरुबा दिलासो दिलरुबा दाही असी दर्द के ताकन आए के कन आए हुन भर से भीतर दिलासो दिलरुबा दिलरुबा
भारत क्यों एदन सरांदल मुस्तकीम जिनी रात की आवाही उन्हीं अखिन में वो स्नान करे हो सुहाओ सजाई क्यों ही जिनके भी जन्मात इहा ख़बर ॿुधी महबूब पाण खे सिंगारण लॻा अर्ज़ कई मुंहिंजा साईं जेको थियल सिंगार आहे उनखे फिटाइण जी का ज़रूरत कान्हे को कुंडू का कल कुंडे जूं थो फिटाई से फणी इहे ठहियल वार हिननि खे फणी ॾेई न फिटायो छा कजे के तो को कुंडू का कल कुंडे जूं थो फिटाई से फणी को कुंडू का कल कुंडे जूं थो फिटाई से फणी को कुंडू वो फिटाई से फणी छड़ भले हुज नहीं भला छड़ भले छड़ भले हुज नहीं भला ए बार इन वरत ते बिठा छड़ भले हुज नहीं भला ए बार इन वरत ते बिठा छड़ भले हुज नहीं भला बार इन वरत दिल बात ही कर ते बिठा कहता कन आए के कर आए हुन वरत ते बिठा भला कहिड़ा वार ॾिठई जेको जीअं ककर कारो बीहे ॾेई किनारो चंड किनार जेको चोॾहीं मां चंड ककरनि में घेरियल हुजे पोइ जनवरनि मां ओचितो निकिरंदो कारनि ककरनि मां इहे महबूब जो मुंहुं मुबारक वारनि मां ज़ाहिर निकिरंदो जीअं ककर कारो बीहे ॾेई किनारो चंड किनार जीअं ककर कारो बीहे ॾेई किनारो चंड किनार किनारो चंड ये सुल्फ मुश्की मोहब्बत सुल्फ मुश्की मोहब्बत आती मोहम्मद नवारे ते बिठा सुल्फ मुश्की मोहब्बत आती सुल्फ मुश्की मोहब्बत आती मोहम्मद नवारे ते बिठा मोहम्मद नवारे ते बिठा मोहम्मद नवारे ते बिठा मोहम्मद नवारे ते बिठा दिलासो दिल रुबादा ही दर ते बिठा दिलासो दिल रुबादा ही दर ते बिठा दर्द फिराक जब माने जीवे दी मुसाफिर चागी दर्द फिराक जब माने जीवे दी मुसाफिर जाके आखे मियां गुलाम फरीद किना को घर बैठे यार मिलावे किना को मेरी यार भला अखियूं तो की थियूं तीर चिटीन भला रोज पियूं तीर चिटीन छो न तूं उन्हनि सां सुलह करी चते इश्क जी अख मौत क़बूल कंदी सुलह क़बूल न कंदी भला तो केतिरी देर में तोखे मारीनि थियूं अखियूं चे तो एतिरी देर में थियूं मारीनि जेतिरी देर में अली अलैहिस्सलाम ख़ैबर जे किले खे फना करे छॾियो मूंखे अखियूं ईअं फना करे छॾियूं सुले जी दी सलाह की न मार सुले जी
करके ले जा कर को जा करके ले जा मारे करके ले जा कर को जा कोट खैबर से बिटा करके ले जा कर को जा कोट खैबर करके ले जा कर को जा कोट खैबर को जा कर कोट खैबर से बिटा करके ले जा कोट खैबर से बिटा जिला सो अली अमीर हरिंदर हुबाई जोन उमर कोट कितनी साल या तो साले मुल्की ठिकानी दा कलम नहीं या तो मर गए लिखण वाले कितनी साल आखे दिया चाह नसीर अते मोहब मिलन कागल लावन मले लहन दुख कचाले कितनी साल ये कोई आखिरी सवाल ये आखिरी वक्त उमर अहमद जी पुनी इन्ना इलैहि राजिऊन तू कीअं थो सम्झे तो उमिरि ख़त्म थी चुकी है चए थो निशान अहिड़ा ॾिसां पियो हाणे दिलासो ॾियो उमर अहमद जी पुनी इन्ना इलैहि राजिऊन उमर अहमद जी इन्ना इलैहि राजिऊन उमर अहमद जी इन्ना इलैहि राजिऊन छा पियो ॾिसी गोदरियूं कांदी खणी गोदरियूं कांदी खणी घोड़ा वञी घर ते गोदरियूं कांदी खणी घोड़ा वञी घर ते गोदरियूं कांदी खणी घोड़ा गोदरियूं कांदी खणी घोड़ा वञी घर ते बिठा ते दिलासो दिलरुबा जाही अची गुल बदन जी घूर माना अखियुनि जी घूर वधन या कंहिंखे केतिरो घणी मार हुजे चाबुकनि जी जीअं की पुलिस मारे के इंसान खे बेक़यास थी उहो मार वधक या अखियुनि जी मार वधक वोट ॾियो चए थो गुल बदन जी घूर वधिया चाबुकनि सां सूर वधिया दोस्त ॾिसजे देर सां इहो देश में दस्तूर आहे जेको घणी इंतज़ारी वारी शइ देर सां मिलंदी भला तूं कीअं थो चाहीं चए थो दोस्त ॾिसजे देर सां इहो देश में दस्तूर आहे और थो चवे देश जो दस्तूर वध देश जो दस्तूर वधी देश जो दस्तूर वधिया जित बगल पर देश जो दस्तूर वधिया जित बगल पर गुल बदन दूर वधिया दूर वधिया मत मिटे मजबूर गुल बदन जी